पाकिस्तान पीपल्स पारां वफ़ाक़ी PTI हुकूमत ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो मलीर प्रेस क्लब आॾो कयो पियो वञे, जिते औरतुनि समेत जियालियूं जेके आहिनि झंडा खणी पाकिस्तान पीपल्स पार्टी जा वफ़ाक़ी हुकूमत PTI जी ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो करे रहिया आहिनि। मुज़ाहिरीन जो चवणु आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी जे दौर में जेको आहे सस्ताई हुई, पर अॼु जेको आहे PTI जी हुकूमत में वधीक महांगाई थी वई आहे। उन जे ख़िलाफ़ जेको आहे अॼु असीं एहतजाजी मुज़ाहिरो करे रहिया आहियूं। इन मुज़ाहिरे जी अॻुवानी जेको आहे सूबाई वज़ीर मोहम्मद साजिद जोखियो ऐं मलीर जा जेके MP आहिनि राजा रज़ाक, शाहीना बलोच, जान मोहम्मद बलोच ऐं ॿिया जेके PP जा अॻुवान आहिनि उहे अॻुवानी करे रहिया आहिनि। तव्हांखे कैमरा जी अक्सां ॾेखारींदासीं त सवें कारकुन जेके आहिनि हींअर मलीर प्रेस क्लब आॾो जमा थी विया आहिनि। हू पंहिंजे एहतजाज में शिरकत करे रहिया आहिनि ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी जे जेका आला क़यादत आहे उन जे हुकूमत जेको आहे अॼु सॼी सिंध में ख़ासि तौर ते कराची जे सभिनी ज़िलनि में जेको आहे एहतजाजी मुज़ाहिरनि जी काल ॾिनी वई आहे, जिते पाकिस्तान पीपल्स पार्टी जा कारकुन ऐं अॻुवान जेको आहे पंजनि ज़िलनि में एहतजाज रिकॉर्ड कराए रहिया आहिनि। पर मलीर में बि जेको आहे हिकु तमामु वॾो एहतजाज जारी आहे, जेको तव्हांखे कैमरा जी अक्सां ॾेखारे रहिया आहियूं। हिननि जो चवणु आहे त मौजूदा वफ़ाक़ी हुकूमत जेको आहे बेरोज़गारी, महांगाई ऐं जेको आहे ॿियनि जेको आहे समाजी मसइलनि खे जेको आहे हथी वठ रही आहे, उन जे ख़ात्मे ताईं जेको आहे PTI जी हुकूमत जे ख़ात्मे ताईं इहो एहतजाज जारी रहंदो। कैमरामैन हसन मीर सां गॾु मीर ज़ुल्फ़कार, सिंध TV न्यूज़, मलीर, कराची।